आज म्हारा सभी श्रोता ने एक बहुत ही अच्छी ज्ञान री बात सुणावां कि देखो, होणी एक एड़ी हुया करे जो होणी अवतारां ही नी टली। होणहार बलवान कर्म गत न्यारी, अरे जो लिख दिया विधाता लेख टरे नहीं टारी। तो दोस्तों, होणी होया ही सरे, होणहार कदई टले नी। इण टॉपिक माथे आपने बहुत अच्छी एक ज्ञान री बात सुणाऊं। रावजी ज्ञान गंगा स्टूडियो यूट्यूब चैनल माथे म्हारा सभी प्रेमी मित्रों रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और म्हारा सभी हेताळू मित्रों ने मेलाणा हूँ गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा, जय माताजी री, नूण प्रणाम और जय महादेव री सा। तो दोस्तों, आप खुद बुद्धिजीव हो, बार बार कहणा रो मने काम ही नी पड़े। फिर भी जो चैनल माथे नया मेहमान हो, बे चैनल ने सब्सक्राइब करजो, वीडियो ने लाइक शेयर करजो। और दोस्तों, आपरो एक एक सब्सक्राइबर म्हारे वास्ते बहुत ही अनमोल वे है और मने बिनू आपरी तरफूं अच्छी हेल्प मिल जावे। तो दोस्तों, इतो म्हारो भी मन बढ़तो रहे आपरी सेवा रे मायने अच्छी अच्छी ज्ञान री बातां म्हे पेश करां। तो अब आप सुणो कि होणहार होणी वे बा देवता हूँ अवतारों ही नी टली, तो साधारण मनुष्य तो टाल भी नी सके। तो अब आप सुणो बहुत ही अच्छी एक ज्ञान री बात। आ बात है जो महाभारत हूँ व्यास जी रे फरमायोड़ी है, जो आप सब श्रोता रे आगे पेश करूं। अब हरेंद्र जी, कवि लोकां री कल्पना है। अरे सा। देखो के होणहार बलवान वे जको बा कदई टलिया नी करे। अरे सा। जद कह्यो है, कां पासी कहां पाड़दी, मिर्गा माल चरे। अरे सा। अब हरेंद्र जी देखो, मिर्गो नाम हिरण, हिरण है जको घास चरतो चरतो एकदम बिने वो काल खेंचियो न बिनी बा होणी लिखियोड़ी वे। अरे सा। तो शिकारी एक छोटी इत्ती सी बा लोह री कुड़ बणायोड़ी वे, स्प्रिंग लगान। अरे सा। अब धरती तो 50 करोड़ जोजन है, बा कोई इत्ती एक 4 आंगल थोड़ी है। अरे सा। पण कारण के बिण मृग री होणी मृत्यु लिखियोड़ी, जणा बो जाय ने सीधो ही आगलो पैर बिण कुड़ रे माई दियो, अर के बा कुड़ दबता ही स्प्रिंग खट देती री, उनो बो पग हेठो जकड़ लेवे। अरे सा। जिते शिकारी आन बिने होटूं के जो तरीके मार बिने खत्म कर दिया करे, उने टुकड़ो टुकड़ो कर ले जावे। अरे सा। कां पासी कां पाड़दी, मिर्गा माल चरे। अरे काई धरण तोटे गई, जो फंद में आण पड़े। अरे सा। संत महात्मा महापुरुष कह्यो, कोई धरती रो टोटो थोड़ी आईगो जको बो बिण कुड़के में जान झिलियो। अरे सा। अरे समझ राजा, एक लिखियोड़ी नाई टले, कोई मूर्ख सोच करे, समझ राजा, होणी लिखियोड़ी नहीं टले। अरे सा। लख घोड़ा लख पालकी रे, सिर पर छतर फिरे। अरे सा। और देखो, होणी रे ताबे राजा हरिचंद, डोम घर नीर भरे। भरे। अरे समझ राजा, एक लिखियोड़ी नाई टले। अरे सा। तो जो कुछ लिखा लिलाट में, मेट सके ना कोय, कोटि यतन करके देख लो र, अणहोणी नहीं होय। अरे सा। तो हरेंद्र जी, जो होणी लिख दी है, अर भगवान होणी लिख दी, कर्म तो मनुष्य कर सके। अरे सा। पण उण कर्म रो फल और होणी है आ भगवान रे हारे है। अरे सा। कारण के भगवान मर्यादा पुरुषोत्तम रघुकुल रे मायने विष्णु अवतार रामचंद्र जी हूँ होणी टली कोनी। अरे सा। अब बे तो घणी अवतारी हा, पण होणहार बांरे माथे एड़ो पड़ियो। अरे सा। जको 14 बरस रे वास्ते अयोध्या नगरी छोड़नी पड़ी। अरे सा। और देखो, एक जोग संजोग हुया करे है, तो अब बारे पंचवटी में कुटिया बणाई परा, अर बठे रिया तो रावण आयो जको सीता रो हरण कर लियो। अरे सा। अब अठीनू सीता रो हरण करियो, सीता ने खोजने वास्ते जावे, पछे उठे लंका माथे चढ़ाई करी, मेघनाथ रे हाथ रो शक्ति बाण लागो, तो लक्ष्मण जी मूर्छित होगा। अरे सा। अब भगवान री अर्धांगिनी तो रावण रे कब्जे में, सीता उठे बैठी लंका में। अरे सा। और राजा दशरथ देवलोक गमन होगा। अरे सा। अर लक्ष्मण जी मूर्छित होगा। देखो कितो दुख पड़ियो बांरे मायने। अरे सा। सिया का हरण मरण दशरथ का र, बन बन राम फिरे। अरे समझ राजा, लिखियोड़ी नहीं टले। टळे सा। तो जो होणी वे है, बा कदई टळिया नी करे। अरे सा। तो आ हरेंद्र जी एक सराप हुया करे ने एक होणी हुया करे है। अरे सा। तो सरवण माता पिता रो आज्ञाकारी पुत्र हो। अरे सा। और माता पिता ने 68 तीर्थ करावणे वास्ते बो कांधे कावड़ बणाई परी, बांस री कावड़ में बैठान बाने लेगो। अरे सा। अरे राजा दशरथ रे हाथों अनजाण में भूलवश बीने बाण लागो। अरे सा। जद बे सरवण रे माता पिता देखियो, म्हारे सरवण ने तो मार दियो। अरे सा। जण देखो वे राजा दशरथ ने सराप देवे। अरे सा। कि जैसे तूने सरवण को मारा वैसे ही तू मर जाएगा। अरे पुत्र तेरे चार होगा, लेकिन अंत काम एक नहीं आएगा। अरे सा। हे राजा दशरथ, थे राजा होय, अर म्हे आंधा हां जका ने म्हारे पुत्र ने थे मारियो हो। अरे सा। पण जा, थारे चार पुत्र वेला तीन राणियां रे, पण जिण दिन थारो प्राण निकलेला राजा, उण दिन एक ही बेटो थाने अग्नि दाह संस्कार करने हाजर नी लादेला। अरे सा। तो ओ सरवण रे माता पिता रो है जको वो सराप लागोड़ो, तो होणी तो हरेंद्र जी कदी टळे कोनी। अरे सा। अब हरेंद्र जी बातां रा बेसुवार, ओटा तो जे रात भर केवां तो ही पूरा वे कोई है। अरे। एक समय री बात है और वेद व्यास जी बहुत ही शास्त्र इतिहास रा बहुत ही लेखक और जाणकार। अरे सा। तो वेद व्यास जी एक दिन विराजमान होयोड़ा, अर उणी जागा है जको आपने कहूं, अर सीधो ही जनमजय राजा आय गया है। तो जनमजय कुण हा के हरेंद्र जी देखो, राजा अर्जुन री राणी उत्तरा ही नी। अरे सा। बीने पुत्र हुयो राजा अर्जुन रो अभिमन्यु। अरे सा। तो अभिमन्यु चक्रव्यूह रे माई फंसणे रे कारण बीनी मृत्यु हुई। अरे सा। तो अर्जुन रो पांडव पुत्र, अर्जुन रो पुत्र तो हुयो अभिमन्यु। अरे सा। और अभिमन्यु रे पुत्र कुण हुया के राजा परीक्षित, बहुत ही दानी, प्रतापी और भगत राजा। अरे सा। तो अपणे अठे मारवाड़ में केणा तो लागे, फलाण जी आदमी के भाई बहुत ही परीक्षित आदमी है। अरे सा। इतो परीक्षित राजा बहुत ही बढ़िया है। अरे सा। अर्जुन रा अभिमन्यु, अभिमन्यु रा पुत्र हुया राजा परीक्षित, और परीक्षित पुत्र हुयो कुण? जनमजय। परीक्षित राजा रे पुत्र जनमजय हुयो, जको जनमजय ने थोड़ो मन रे मायने अभिमान ज्यादा हो। अरे सा। अब राजा परीक्षित रो पुत्र हो तो देखो, राजा परीक्षित री मृत्यु तक्षक नाग रे कारण हुई। अरे सा। तो ओ है जको जनमजय सर्प यज्ञ करियो, जको सर्प ने जळावणा हरू करिया यज्ञ रे मायने। अरे सा। तो उण टेम रे मायने आस्तिक मुनि आइन पछे उण यज्ञ ने रोकियो। अरे सा। तो ओ भी बहुत एक तक्षक करियो हो कसूर, तो ए सारा नागां ने के नवकुली नाग ने मैं खत्म कर देऊं। अरे सा। तो इणे जनमजय ने थोड़ो कांई मन रे मायने अभिमान हो और एक आदत हूं बहुत ही विवादी हो। अरे सा। तो हरेंद्र जी हरेक री बात है जको काट देवतो। अरे सा। अब वेद व्यास जी विराजमान होयोड़ा, अर अठीनू जनमजय आइन बैठो, जिते बैठा बैठा बातां चालणी हरू हुई ज्ञान री। अरे सा। उण टेम रे मायने भले भी बहुत अच्छा अच्छा कृपाचार्य, द्रोणाचार्य सारा ही बैठा हा। अरे सा। उण टेम में व्यास जी कह्यो, भाई देखो, होणहार बलवान वे है और होणी कदई अवतारों ही टली नी। अरे सा। विष्णु अवतार राम जी नी टली तो विष्णु अवतार अपणे दवा युग में कृष्ण जी नी टली। अरे सा। जकां रो पुत्र विष्णु अवतार लियो, अन बीना माता पिता कैद रे माई जेल में बंद हा। अरे सा। तो आ होणी तो भाई आज तक चार युग में किनू टली कोई है नहीं। उण टेम रे मायने और जनमजय देखन बोलियो, अरे सा। हे गुरुवर, आप वेद व्यास जी बहुत ही महामुनि हो। अरे सा। और मैं आपने अवड़ो तो नी देऊं। अरे सा। पण बाबजी, एक म्हारे बहुत ही बड़ी बात रो संशय है, भूल है, और उण बात रो मने आप थोड़ो जवाब देवो। अरे सा। उण टाइम में जनमजय एकदम रीस रे माई आयोड़ो और देख बोलियो, हे गुरु महाराज, आप जेड़ा महान पुरुष भले मैं आपने गिणाऊं। अरे सा। एड़ा एड़ा लोग खने बैठा, अर फिर भी आ महाभारत रो युद्ध 18 दिन होयो, अर आपस में कुटुम कुटुम ने मारियो, ओ काम हक रो होयो कोई नहीं। वेद व्यास जी कह्यो, हे जन्मेजय, और आप मेन बात कांई कहवणी चाहो? अरे सा। बा बात मने पूरी बताओ। अरे सा। अब उणी टेम रे मांई जन्मेजय देखन बोलियो, रीस में आयोड़ो, हे वेद व्यास जी, आप है जको खुद बा चीज नजरां ऊं देखी हो। अरे सा। और आप सामर्थवान भी हा और बिने रोक भी सकता हा। अरे सा। तो वेद व्यास जी, आप भी बठे हाजर हा। अरे सा। और विष्णु अवतार भगवान श्री कृष्ण भी महाभारत रे मायने प्रेम काज अर्जुन रथ हाकियो, अर्जुन रो रथ हाकता म्हारे दादा रो। अरे सा। तो कृष्ण भगवान बठे हा और पितामह भीष्म। अरे सा। बे उण जगह हाजर हा। अरे सा। और गुरु द्रोणाचार्य जी भी हाजर हा और कृपाचार्य जी बठे होता हा। अरे सा। तो इत्ता बड़ा बड़ा महान पुरुष हा और धर्मराज युधिष्ठिर खुद युद्ध रे मायने हा। अरे सा। तो हे गुरुवर, इत्ता महापुरुष हा तो इण महाभारत री लड़ाई ने टाळ सकता। अरे सा। और आपस में म्हारे परिवार रो है जको बंटवारो कौरवा पांडवां रो हो जावतो, तो इत्ती जन धन री हानि होती कोई नहीं। के करी गुरु महाराज, मैं आपने कांई कहूं, मने बा बात याद आवे जद म्हारो खून खोळ जावे और आ म्हारे शरीर रे मायने एकदम आग री झाळां फूटण लाग जा। अरे सा। जणा वेदव्यास जी देख बोलिया, हे जन्मेजय, अरे सा। भाई एक तो थारी तरुण अवस्था, मोटियार है जको रीस घणी आवे। अरे सा। तो आदमी ने रीस आवे जेड़ी हरेंद्र जी कदे ही नहीं अणावणी। अरे सा। गुरु महाराज, मने इण बात रो जवाब दो कि एड़ा एड़ा महान विद्वान पराक्रमी लोग हामी बैठा, अर फिर भी महाभारत री लड़ाई ने रोक नी सकिया, अर कुटुम कुटुम ने मारियो, तो आ बात मने अच्छी लागी कोई नहीं। अर ए लोग जे पितामह भीष्म, कृष्ण भगवान, कृपाचार्य, द्रोणाचार्य, धर्मराज युधिष्ठिर और म्हारे दादा श्री ए जको राजा अर्जुन, ए सारा ही जे चावता तो ओ महाभारत रो युद्ध होतो कोई नहीं। उण टाइम में व्यास जी मुस्कुरान बोलिया, हे जन्मेजय, हे राजा, थे राजा परीक्षित रा पुत्र हो। अरे सा। और मैं अगर इण बात रो आपने निवारण देऊं तो आपने क्रोध घणो आयोड़ो है। अरे सा। जन्मेजय देख बोलियो, गुरु महाराज, मने इण बात रो आप कारण बताओ कि ओ महाभारत रो युद्ध बिना मतलब क्यों करियो? अरे सा। उण टाइम रे मायने व्यास जी देखन बोलिया, अब सुणो जन्मेजय, के जो होणी लिखियोड़ी है और जो होणहार होणो वे जको बो किणो अवतारां हूं टळे कोई नहीं। जन्मेजय के मैं नी मानूं, केड़ी होणी वे? अर म्हारे पूर्वजां ने आपस में लड़नो ही नी हो, अर ओ महाभारत रो 18 दिन युद्ध नी करता, तो होणी होणी मैं मानूं कोई नहीं। आदमी रे खुद रे जचे ज्यूं कर सके, अर होणी भळे केड़ी वे है? अरे सा। मैं तो एक आनो ही होणी ने गिणूं कोई नहीं। उण टाइम में बातों बात चालता चालता व्यास जी कह्यो, हे राजा जन्मेजय, और थे जको इतो विवाद मत करो। अरे सा। हैं? के थे इतो विवाद मत करो। अरे सा। जन्मेजय देख बोलियो व्यास जी, हे गुरु महाराज, इता आप महान लोगां रे सामी अर दो परिवार पूरा नष्ट हो गया। अरे सा। अर कुटुम कुटुम ने मारियो तो म्हाने रोक भी सकता हा, अर म्हाने समझौतो भी कराई देता हा। अरे सा। पण आपरे एक ने ही मन में नी ही के भाई आने कुटुम ने जको मारणो आपां रोक दां। अरे सा। भळे पाछा वेदव्यास जी एक ही बात कही, हे राजा जन्मेजय, होणी वे बा कदई नी टळिया करे। अरे सा। के एकदम जन्मेजय ने रीस आई, थाने कांई कहूं हरेंद्र जी, शरीर रे मायने परसीना री बूंदां लिलाट मूं गिरणी हरू हुई। अरे सा। ए गुरुवर, आप म्हारे पिता तुल्य हो, मैं आपने अवड़ो नी देऊं। अरे सा। होणी वे जणा तो लो म्हारो कीं करण बतावे तो मैं मानूं के होणी हुया करे। अरे सा। बोलो, म्हारे साथ रे मांई कांई होणी लिखियोड़ी है, अर जे होणी लिखी है तो बिण होणी ने मैं टाळ बताई देऊं, म्हारो बा कीं बिगाड़ सके कोई नहीं। वेद व्यास जी देखन बोलिया, जन्मेजय, इत्ता है जको थे क्रोध में आय, आक्रोश में आय परा, अर आ बात मत कहो। अरे सा। जो विधाता लेख लिख दिया है, बा होणी नी टळिया करे। अरे सा। के जनमजय देख बोलियो, तो गुरु महाराज, आप भूत भविष्य वर्तमान त्रिकाल दृष्टि हो आप। अरे सा। तो बताओ, म्हारो बा होणी बाल ही बांको कर सके? अरे सा। व्यास जी कह्यो, हे राजा, बहुत ही पछतावोला और दुख पावोला। अर थारे आज ही है जको मन में संशय सांसो बढ़ जाला, मने आ बात मत पूछो। अरे सा। जनमजय के, नहीं गुरु महाराज, या तो आपने कुछ कोई बात रो पतो नी लागे। अरे सा। अर अगर पतो लागे तो बताओ, होणी म्हारे साथ में कांई करेला? अरे सा। उण टाइम में व्यास जी द्रव्य दृष्टि लगान देख बोलिया, हे राजा, एक समय थारे एड़ो आवेला। अरे सा। 6 महीना रे मांई मांई, है के है करी, 6 महीना रे मांई मांई एक एड़ो समय आवेला। अरे सा। तो जनमजय, थे जको शिकार खेलने वास्ते रवाने होला। अरे सा। तो शिकार वास्ते रवाने होवो, उण टाइम में काले घोड़े माथे हंज हूत करन जावोला। अरे सा। और बिण काले घोड़े माथे बैठ दक्षिण दिशा में दरियाव रे कांठे पहुंचोला। अरे सा। तो दरियाव रे तट कने थाने उण जागा एक बात ही रूप सुंदरी कन्या मिलेला 18 साल री। अरे सा। तो बिनो रूप देखता ही जनमजय थे एकदम उणे प्रेम रे मांई पागल हो जावो। अरे सा। और बा सुंदरी राजा इंद्र री परी वे जिती तो बा खूबसूरत वेला। अरे सा। तो आप शिकार तो करोला नी, अर बिण लड़की ने ले परा, अर पाछा आया जको थारा सीधा ही गढ़ में आय जावोला। और आवता ही उण इत्तो प्रेम जाल रे मांई थे फसोला, जको फट दूसरे ही दिन उण लड़की हूं थे करोला ब्याव। अरे सा। और बाद में थां बिने राणी बणावोला थारी। अरे सा। तो आपस में थारे बहुत ही ज्यादा प्रेम रहेला। अरे सा। और कुछ ही दिनां रे मांयने बा राणी केवेला, हे पतिदेव, एक बहुत ही अच्छा चार पंडितां ने बुलाय। अरे सा। अर अपण अठे यज्ञ कराओ। अरे सा। तो उण राणी रे कहणा हूं जनमजय थे यज्ञ है जको अनुष्ठान करावोला। अरे सा। तो म्हारी बात आज याद राखजो जनमजय, आ घिण गांठ बांध लेजो, चाहे भली लिख लो। अरे सा। उण जागा थाने बुलावणा तो है वृद्ध ब्राह्मण बूढ़ा बूढ़ा। अरे सा। पण होणी लिखियोड़ी है जको बूढ़ा ब्राह्मण तो यज्ञ वास्ते आवेला नी। अरे सा। अर उण जागा चार युवा मोटियार ब्राह्मण आवेला। अरे सा। और यज्ञ शुरू करेला। अरे सा। तो यज्ञ शुरू होता ही आपरी राणी और आप यज्ञ रे कने बैठ न आहुतियां देवोला। अरे सा। उण टेम रे मायने किसी कारणवश और आपरी पत्नी री बा सुंदरता देख अरे सा। और मुस्कुरान देख न बे चारों ही युवा ब्राह्मण है, जको बे आपस में इशारो कर न हंसणा हरू होय जावे। अब बे चारों ही घणा हंसी, उण टेम रे मायने थाने एकदम क्रोध आई कि म्हारी राणी इतनी सुंदर है। अरे सा। और म्हारी राणी ने देख न ए जको हंसण लाग। अरे सा। जणा बा राणी के, हे पतिदेव, अपण दोनों पति पत्नी रो अपमान हुवे है। अरे सा। अर ए ब्राह्मण म्हाने देख न इता क्यों हंसिया? अरे सा। उण टाइम में जनमजय थे एकदम क्रोध रे माय आयोड़ा यज्ञ कुंड रे कनूं उठ परा और सीधे ही तलवार लाय ने चारूं युवा ब्राह्मणां रो है जको सिर काट देवो। अब बे चारूं ब्राह्मणां ने मारता ही थाने ब्रह्म हत्या रो पाप लागी। अरे सा। तो सवा घड़ी हूं पहला पहला पूरो शरीर कुष्ठ रोग कलंकी कोढ़िया बण जावेला। अब बे कोढ़िया बणियोड़ा न दुख पावोला। अरे सा। अर उण बाद रे माय थे आन मने कहजो के भाई म्हारे में आ होणी बीती के नी बीती। अरे सा। अब रे राजा, आ घटना थारे साथ में विद्यमान वेला, और अगर जे थे इने रोक सको तो रोक लेजो, बाकी आज तक 24 अवतारों या रुकी कोई नहीं। जनमजय देखन बोलियो, गुरु महाराज, प्रथम तो मैं आज ही शिकार रो हाथ पाणी ले लेऊं, शिकार खेलने जाऊं कोई नहीं। अर जे कोई दूसरो कार्य होगो, अर अगर मने जाणो पड़ी, तो मैं काले घोड़े माथे बैठूं कोई नहीं। अर जे काले घोड़े वालो ही तानो बैठ गो, तो मैं दक्षिण दिशा में तो पांवडो ही 6 महीना में भरूं कोई नहीं। अब व्यास जी देखन बोलिया, हे राजा, वे राजा जोगी अग्नि जळ जारी उलटी रीत, डरता रहो परसराम ए थोड़ी पाळे प्रीत। अरे सा। तो राजा जन्मजय, मैं आप हूँ विवाद नी करूं। अरे सा। और 84 बोलां में आयोड़ो है के वाद विवाद होये नहीं। ठीक है नी? और कह नी के भाई हमेशा ही आदमी ने समझ राखणी। अरे हरेंद्र जी, विवाद रे मांई घणो फायदो नी हुया करे। अरे सा। अरे एक तो मसकरी, अरे एक विवाद, विवाद रे मायने कई लोकां रो खेनास खत्म होगा, बड़ा बड़ा इमें युद्ध होगा। अरे सा। तो आ एक तो मसकरी, अरे एक विवाद करे तो वो कदी सुख पावे कोई नहीं। अब हरेंद्र जी, जन्मजय वे बातां याद राखे के व्यास जी ने झूठा पटकणा है कि आ थारी होणी की नी कर सके। अरे सा। बहीर होता व्यास जी कह्यो, राजा, एक बात मारी याद राखजो। अरे सा। होणहार बहुत ही बलवान होया करे, ए आ किनूं टळे कोनी। अरे सा। जन्मजय देख बोलियो, गुरु महाराज, अर पाछो आप हूँ मिलन मैं बात करूं। अरे सा। जकी बात आप मारे साथ होवणी बताई हो, बा एक बात ही मैं होण दूं कोई नहीं। मैं राजा जन्मजय हूँ, अर होणी मारो कुछ भी नी बिगाड़ सके। अरे सा। अब हरेंद्र जी, बातां रा दिन बेगा ही जावे, अर धीरे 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 समय वदीतमान होतो गयो, तो जन्मजय एक बात याद राखे। अरे सा। के उण दिन अपन तो शिकार छोड़ दी, शिकार करने जावां कोई नहीं। अब अठीनू आपने कहूं, डेढ़ दो एक महीना बदीतमान हुया। अरे सा। अरे अठीनू जो कुछ लिखा लिलाट में रे मेट सके ना कोय, कोटि यत्न करके देख लो और अणहोणी नहीं होय। होय। जद हरेंद्र जी, एक कवि कांई कह्यो है। अरे सा। के राम तो नहीं जाणियो सीता रावणो ले जात है। अरे सा। और गौतम ऋषि ने नहीं जाणियो कूकड़ा में तोत है। अरे। अर केरवा नी जाणियो कोई पांडवां में राम है। अरे सा। अर गिंदावरी नी जाणियो कोई अंधेरी में आम है। आम है। कहत है कृपा राम सुणो बिहारी लाल, तो होतब री वार्ता तो होतब से ही होत है। अरे सा। तो जो होतब होणहार वे, वो है जको हरेंद्र जी टळे कोई नहीं। कारण के होतब हाथी छाड़ दे। अरे। हक रो होतब आयो वे, तो हाव गरीब होवे, घर घर भीख मांगणी होवे, बिने है जको भगवान राजा बणाए देवे। होतब हाथी छाड़ दे रे, होतब फेर दे पाळो, होतब न्याव डुबोई दे, कोई नंदी गिणे न कोई नाळो। नाळो। तो ओ होणहार बहुत ही बलवान वे, अर आ कदई टळे कोई नहीं। अब अठीनू राजा रा करम, जन्मजय रा करम फिरिया न बा होणी आन घेरिया है। अरे सा। एकदम बैठा बैठा रे जची रे भाई, कासो टेम होगो, अर व्यास जी रे कहणो कांई वे। अरे सा। और मैं होणी फोणी ने मानूं कोई नहीं। फुरती हूँ आपरा शस्त्र पाती ले परा, अर सीधा ही अस्तबल में आया है। अरे सा। उण जागा आपने कहूं हरेंद्र जी, उण दिन कई सैनिक है जको कोई घोड़ा ने दौड़ करावणे वास्ते लेगा। अरे सा। अब सिर्फ पायगा में एक ही काळो घोड़ो। अरे सा। दूसरो कोई घोड़ो लादो कोई नहीं। अब जन्मजय देख बोलियो, कांई व्यास जी रे कहणा हुवे है। अरे सा। फटाफट एक ऊबो नौकर बिने कह्यो, भाई फटाफट हंज हूत कर दे किन काळे घोड़े माथे। अरे सा। अब आप शस्त्र पाती ले अर काळे घोड़े रे पायगा माथे पग देन ऊपर बैठ गयो है। अब पड़गड़ा के आपां दिखणाता जावां को। अरे सा। अब अठीनू कहूं आपने रवाने हुया उतरादा। अरे सा। उतरादा 2-4 मील तक गया। हरेंद्र जी, होणी तो कदी टळे कोनी। अरे सा। अब नी तो कोई मेह आंधी रो मौसम हो, अरे कैड़ी भगवान री कुदरत हुई न होणी बरतीजणी ही। अरे सा। अब हरेंद्र जी, आपने कहूं एक आंधी रो सगीड़, काळी पीळी आंधी आई जको हाथ नहीं हाथ दिए नी। अरे सा। अर बिण सगीड़ रे मायने घोड़ो ही चमगूंगो होगो न राजा जन्मजय रो दिमाग ही घूम गयो है। अब उत्तर दक्षिण पूर्व पश्चिम कोई खूंट रो तो ध्यान रियो कोई नी। अरे सा। हामी हूँ आवे तूफान, अर तूफान रे आगे दिखणादी दिशा रे माई घोड़ो बेवणो रवाने होय गयो है। अब बे पवन पखा घोड़ा पड़घेड़ा पड़घेड़ा धर कोसां धर मंजलां, बांरी तो रफ्तार ही और ही। अरे सा। एन दरियाव रे किनारे पूगा न बा आंधी बीजी हगळी ठमगी। अरे सा। राजा जन्मजय देखियो रे, हमें काई ठा की दिश में आया। अरे सा। एन दरियाव रे किनारे कने नीचा उतरिया के घोड़े ने थोड़ो पाणी पाई दां। अरे सा। जिते यूं आथूणले बळ देखे, अर के एक छोटाक वृक्ष रे कने देखो तो इंद्र री अप्सरा वे जेड़ी 18, 18.25 साल री लड़की ऊभी है। अरे सा। और जन्मजय री दृष्टि पड़ी, आ रा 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 रा, कोई चांद रो टुकड़ो नीचो पड़गो को है काई। अरे सा। अब एन जन्मजय घोड़े हूं नीचा उतर, अर बिन लड़की रे हामी जान खने ऊभा है। अरे सा। अर देखी तो हरेंद्र जी आपने के उण गांव री होली, जफर री दियाली, बुबलों री बेन, जलाल री हाली। अरे सा। आंगलियां मूंगफलियां, दांत दाड़म रा बीज, होठां हिंगलू ढोली हो, पछे चोटी बासग नाग। अरे सा। बोले मीठा बोल भली एक भामणी, काले बादल माई चमके दामणी, और ज्यूं चंदन केरे रूख लिपटी नागणी, धिन सखी रो भाग जाई बड़ भागणी। अरे सा। अब देखी वे तो रूप हळहळाट, पळपळाट, चमचमाट, जगमगाट करे। अरे सा। और जन्मजय उण लड़की हूं नजर हूं नजर मिलाई, और एकदम उण लड़की रे प्रेम रे माई घायल होय जावे। और जन्मजय देख बोलिया, बाला, और थे हो कुण? तो के आकाश तो नेकी है, अर आ धरती झेली है, और इणे अलावा म्हारो कोई धणी धोरी है कोई नहीं। तू है कुण? के हूं मैं एक राजकन्या, पण अब मने पिछली बात कोई याद री कोई नहीं। जन्मजय देखियो, आ रा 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 रा, म्हारे इण दो आंखियां हूं आज तक एड़ी खूबसूरत लड़की मैं कठी देखी कोई नहीं। अब देख बोलिया, तो आप काई चाहो? अरे सा। के मैं चाहूं कोई अच्छो बढ़िया राजकुमार हुवे, सुंदर सुशील बलवान, तो बिण साथ रे माई मैं म्हारो ब्याव कर लूं। अब बा बात होणी आली तो जन्मजय भूल गो। अर कहो लो बैठो घोड़े माथे, अर सीधा ही आपणी नगरी हाल जावां। अर आज हूं आपां है जको पति पत्नी बण जावां। अर थारे कोई बात री कमी रह कोई नहीं। अब उण लड़की ने लेन रवाने हुयो, जन्मजय ने बा बात याद आई। अरे सा। आ रा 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 रा। काले घोड़े माथे मैं सवार होगो। अरे सा। दक्षिण दिशा रे माई है जको हूं जातो रियो। अरे सा। अर बा सुंदर लड़की मने मिलगी। अरे सा। पण हमें इने आपां गढ़ में लेन तो आयगा, पण अठे छो बैठी आपां इणूं ब्याव करां कोई नहीं। आपां इने पत्नी मानां ही कोनी, तो आ होणी आपाणो काई करी? अरे सा। अब दो एक दिन तो भले रिया न बिणी सुंदरता न होण जोग लिखियोड़ो वे हरिंदर जी। अरे सा। अब जन्मजय कयो काई व्यास जी रे कहणा हुवे है, फटाफट पंडित जी ने बुलाई परा चंवरियां मंडाई ने तो उण लड़की रे साथ रे माई ब्याव कर लियो है। हमें आपरी महाराणी बणायोड़ी, अर आपने कहूं एक पखवाड़ो बदीतमान हुयो। अरे सा। तो हरेंद्र जी, बा राणी कहवे रात तो जन्मजय के रात, जे रात ने कह देवे दिन तो दिन कहणो पड़े। अरे सा। इत्तो राजा जन्मजय बिण लड़की रे प्रेम रे बस में हुयोड़ा। अरे सा। उण टेम रे मायने आ राणी देखन बोली, हे राजा, म्हारी एक इच्छा है। अरे सा। अर आप पति देव हो न म्हारी कोई भी जो फरमाइश वे, अर बा पूरी नी करो, तो म्हारो तो जीवन कीं काम रो कोई नहीं। के जन्मजय बिणे प्रेम में पागल होयोड़ो देख बोलियो, बोलो। अरे सा। तो के आपणे गढ़ रे चौक रे मायने एक बहुत ही अच्छो यज्ञ कराओ। अरे सा। और यज्ञ होई जण आपणे एरिया रो पूरी पवित्रता हो जाई न अठे भगवान रो बासो रे। अरे सा। अब जन्मजय देख बोलियो, राणी सा, अरे यज्ञ रो आप काई सोच करियो? अरे सा। मन में जाणियो व्यास जी कदी होणी वे, ने यज्ञ करावता काई होणी वे? अरे सा। अर व्यास जी कयो के बूढ़ा ब्राह्मण आवेला कोनी, जवान आई। अरे सा। तो हूं है जको आज मोरत है बढ़िया यज्ञ रो। अरे सा। अर बूढ़िया चार ब्राह्मणां ने लाऊं, मोटियारां ने हूं लाऊं कोई नहीं। अब हरेंद्र जी पूरी नगरी रे माई फिरिया तो बूढ़िया तो पड़ोसी गांवां रे माई गियोड़ा। अरे सा। अर 20 बर रा, 22 बर रा, 25 बर री औस्था रा बे चार जवान युवा पंडित लादा। अरे सा। जन्मजय कयो, महाराज, कीकर म्हारे यज्ञ करणो और यज्ञ में आहुतियां मंत्र बीजा सब जाणो? अरे सा। के सा, मैं तो ब्राह्मण ब्रह्मा हां, पंडित हां, सर्व गुण संपन्न हां, आप कोई बात पूछो। अरे सा। अब हरेंद्र जी, होण जो हुया करे, बे चार जवान पंडित आया। अरे सा। तो बे पंडित तो बहुत ही सही हा। अरे सा। कारण के देखो हरेंद्र जी, ब्रह्मानंचे जगत गुरु, ब्राह्मण है नी, पूरी दुनिया रो जगत, सनातन धर्म रो जगत रा गुरु है। अरे सा। बाकी रा तो पछे बणे फोटोकॉपी। अरे सा। अर परंपरा हूँ जगत रा गुरु है जो ब्राह्मण ही हुया करे हो। अरे सा। ए जन्मजात, जन्मता ही गुरु ही जन्मिया करे। अरे सा। अर बाकी रा तो ठीक है भाई, पछे बाद में बणे, पण ए तो परंपरागत सतयुग, त्रेता, दवा और चौथो कलयुग है। चार युगां में ए तो जन्मता ही गुरु ही जन्मिया करे। अरे सा। तो बे चारों ही घणा युवा पंडित हा, पण बे गलत नीति आळा नी हा। अरे सा। अब अठीनूं जन्मजय बां चारों पंडितां ने बुलान लाया ने यज्ञ री तैयारियां करी है। अरे सा। पंडित जी देखन बोलिया, हे राजन, अब आपरे राणी सा ने बुलाओ, अर दोनूं गळ जोड़ो जोत न बैठो, इणमें आहुतियां देवो। अरे सा। अब उणी टेम रे मायने यज्ञ री तैयारी करी हरेंद्र जी। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजे मंगलम पुंडरीकसा मंगलाय तनो हरे। अरे सा। अब ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। अरे सा। अब वे चारों युवा पंडित है जको मंत्र बोलणा शुरू करिया है। अरे सा। दो चार बार आहुतियां दी है। अर वो एक झांकियो राणी रे हामी न के राणी राजा ने देख न थोड़ा मुस्कुराया। अरे सा। तो देखो हरेंद्र जी, होणहार तो एक एड़ो ही जोग होया करे, वो कदी टले कोई नी। अरे सा। अब भगवान केड़ी कुमत दी बां चारूं पंडितां ने, जको बेई राणी सा रे हामी झाकतां ई एक थोड़ो मिसकरियो, जको हंसणा हरू होया है। बांरी चारां री गलत नीति आळा बे नी हा। अरे सा। पण ओ हंसो काई है के कोई रे बिरख नी लागे नी, तो हंसणो हरू वे जको रुके कोई नहीं। अब ए चारूं ही काका बड़ा रा भाई जान जोर जोर ताळियां देन हा, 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 हंसणा हरू हुया। अरे सा। अर उणी टेम रे माई राणी देख न बोली, हे राजा साहब, ए थाने न मारू मिसकरी करन हंसिया है। अरे सा। है के ए अपणो अपमान करे है। अरे सा। कारण वो तो होण जोग लिखियोड़ो। अरे सा। अर जन्मजय ने रीस आई बाने हंसता देखिया। अर हरेंद्र जी रीस एड़ी आई, जको एड़ी री सोटी, अर पाछी कूदी जो खाखा मूं निकळ। अर खाखा मूं निकळ सन्नाट करती एकदम आकाश रे माई 21,000 किलोमीटर ऊंची पहुंच। अब उणी टेम रे माई जन्मजय रीस रे माई धुमझाल होयोड़ो, आंखियां होयोड़ी लाल बूंद, लाल टमाटर रे ज्यूं। अरे सा। फट देती रा खूंटी में टांकियोड़ी बा दुधारी तलवार सिरोही री बेवड़ा टांटिया दियोड़ा। अरे सा। एकदम रीस रे मायने आई, अर फटोफट सैड़न सैड़न चारों ही ब्राह्मणां रा सिर काट दिया है। तो हरेंद्र जी, समझदार विद्वान लोग केवे के रीस तो होया करे 2 मिनट री। अरे सा। अर जेड़ी आवे जेड़ी रीस अणावे, तो इणमें घर रा घर, परिवार रा परिवार खत्म होगा। अरे सा। तो इण वास्ते रीस घणी नी राखणी। अर एक जणो कम बुद्धि रो वे तो दूजो ओड़ियो के पछे हूं तो हार तो मानूं ही कोनी। अरे सा। 2 मिनट री रीस वे, अर बीमें पूरो परिवार खत्म हो जाया करे। अरे सा। तो कदेई आदमी ने एड़ी रीस नी राखणी कि अगर आदमी ने रीस आयोड़ी तो लुगाई थोड़ी घणी समझ राखणी, हूं बराबर क्यों जिदूं। अरे सा। अर लुगाई एड़ी ज वे संस्कारहीन तो आदमी ने होचणो का तो मतलब इण टाइप री है तो दोनां ने विवाद नी करणो। अरे सा। अर घणो विवाद काम रो वे कोई नहीं। अब बां चारूं युवा पंडितां रा सिर काटिया जणा बे तो ब्रह्म हत्या होगी। अरे सा। तो इण संसार रे माई हरेंद्र जी ब्रह्म हत्या, गौ हत्या जेड़ी मोटी कोई संसार में पाप है कोई नहीं। अब उणी टेम रे मायने और आ चारूं ब्रह्म हत्यारा ने आ ब्रह्म री हत्या करी, और हत्या करता ही धीरे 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 पगाला आंगलियां अंगूठा हूं शरीर धोलो पड़नो हरू हुयो। अरे सा। जको हवा घड़ी रे मायने पूरो शरीर एडी हूं चोटी तक कुष्ठ रोग कोढ़िया होय गया है। अब जन्मजय ने याद आई रे आ रा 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 रा, व्यास जी कह्यो के भाई आ तरीको होणी थार में बीतेला। अरे सा। पण मैं अज्ञानता बस है जको गुरुवर री बात मानी कोनी। अरे। है सा। और जो माता पिता री, गुरुजन री और समझदार विद्वान लोगां री बात नी माने, तो वो कदेई जीवन में सुख पावे कोई नहीं। अब उणी टेम रे माई हरेंद्र जी जन्मजय रे शरीर माथूं रस्सी रा बाळा बेवे, अर कोई खने ही बैठ नी सके। अरे सा। अरे इतनी बदबू आवे न घड़ी घड़ी रा कामदारां ने केवे, राणी जको अंगो ओढ़णो दे आडो ने, हूँ, कंवर साहब, ते बस ओ करता। अरे सा। अब जन्मजय एक रात काढी जको जाणे 12 महीना वे जिती दोरी निकली। अरे सा। और जन्मजय मन में विचार करियो रे, जे बड़ा बुजुर्गां हूँ और गुरुजनां हूँ विवाद नी करतो, तो आज म्हारे साथ रे मायने आ घटना घटती कोई नहीं। दूसरे दिन नहा धो जन्मजय दूजा कपड़ा पहन रवाने हुया, तो बा रस्सी तो हाथों हाथ बेती छी। अरे सा। अब बे माँ किया बणबणे, शरीर रे माई जळण होवणी हरू हुई। अरे सा। अब सीधा ही जन्मजय राजा और वेद व्यास जी रे कने पहुंच गया है। और वेद व्यास जी देख बोलिया, हे राजा, अर आप तो कहता नी कि होणी मारो बाल ही बांको नी कर सके। अरे सा। अर ओ थारे साथ में काई हुयो? अरे सा। ए गुरुवर, अर मैं बहुत ही मूर्ख हूँ, अज्ञानी हूँ। अरे सा। अर आप कहो उण बात रो मैं जे विवाद नी करतो, तो आज ओ दिन मने देखणो पड़तो कोई नहीं। पण हमें बाबूजी आपने हाथ जोड़ मैं प्रणाम करूं हूँ, अर मारो जे ओ कुष्ठ रोग, कोढ़ियो रोग जे थे मेटता हो, अरे सा। तो आज रे बाद में मारे वास्ते थे भगवान हो, और थारूं ऊपर मैं तो किने ही समझूं कोई नहीं। व्यास जी देख बोलिया, हे राजा, और मैं उण दिन आपने कह्यो कि विवाद नी करणो, अरे सा। पण तो भी थे विवाद करियो, तो इण विवाद री आ देख लो थाने सजा मिली है। अरे सा। जन्मजय देखन बोलियो, कर चूकी कुएं पड़ी, काढ़ सके ना कोई, तर तर भींजे कामणी, पछे तर तर भारी होय। अरे सा। अब हुई जकी तो छो हुई, पण हे गुरु महाराज, अब मारो ओ शरीर है जको मैं देखूं, एड़ा में तो जीवता रहणा में सार है कोई नहीं। व्यास जी कह्यो, देखो राजा जन्मजय, अब जे थारे आ बीमारी ओ दुख मेटणो होवे, तो मारी बात ने ग्रहण करणी पड़ेला, और जे मने अवोड़ो दे दियो अर विवाद कर दियो, तो थारे आ कोढ़ मिटेला कोई नहीं। उण टाइम में जन्मजय कह्यो, हे गुरु महाराज, आप जकी बात केवो नी। अरे सा। अर जे आप है जको, मतलब, अणूती बात कह देवो, तो ही मैं आपने अवोड़ो देऊं कोई नहीं। तो वेद व्यास जी देख बोलिया के जिण टाइम अवोड़ो दे दियो, तो जीवन भर दुख पावेला और थारो रोग नी मिटेला। अरे सा। जणा व्यास जी ने देख बोलिया, बाबूजी, हमें मारे कीं न कीं आप उपाय करो। अरे सा। व्यास जी कह्यो, दूसरो कोई उपाय के दवाई है कोनी। अरे सा। अब जको थारा पूर्वज महाभारत रो युद्ध करियो हो। अरे सा। और 18 दिन युद्ध रे मायने बा लड़ाई चली ही, तो बिण 18 दिनां री बा लड़ाई रो वरतांत बिणो मैं शास्त्र बणायो, जकनो नाम है महाभारत। अरे सा। अर बिणा 12 पर्व है, तो बे 12 पर्व थाने पूरा सुणाऊं तो थारी बीमारी मिटे। अरे सा। अरे आ तो एक लड़ाई ही, मारा माईत है, दादा पड़दादा लड़ाया झगड़ो करियो, बा हुणना काई वे? अरे सा। व्यास जी कह्यो, जन्मजय, मैं थाने कह्यो नी के मने जे अवोड़ो दे दियो तो थारी बीमारी मिटे कोई नहीं। तो हरेंद्र जी देखो, बा बारी उत्पत्ति ही के भाई इण कुरु वंश री किकर तो उत्पत्ति हुई है। अरे सा। और काई काई घटना घटित हुई है के भाई आ तो गंगा ही, आ सत्यवती ही, आ गांधारी ही, आ कुंती न द्रौपदी न सारा ही माद्री न हगळा री बा हिस्टोरी ही। अरे सा। तो हरेंद्र जी, ओ कुळ रो इतिहास है। अरे सा। तो आ जको महाभारत रे मायने ओ पांडवां रो, कौरवां रो कुळ इतिहास, वंशावली कह दो, वृद्धावली कह दो, बही कह दो। अरे सा। तो आ आंरी कुळ बही। अरे सा। जणा व्यास जी कह्यो के थारे कुळ री आ बही थने मैं सुणाऊं, अर प्रेम भाव तू स्मरण करेला, तो थारे ओ कोढ़ है जको मिट जावे। जणा जन्मजय हाथ जोड़ देख मन में विचार करियो, बाबजी, हमें आप मारी कुळ री आप वंशावली सुणावो, अरे अर मैं प्रेम हूँ सुणूं। तो के देख जन्मजय, अवोड़ो दे दियो तो भाई हागे जगह रोकणी पड़ेला। अरे सा। अब उणी टेम रे मायने व्यास जी है जको विधि विधान हूँ महाभारत रा पर्व बाचणा हरू कर दिया है। अब बे परव बाजता बाजता आपने केवूं, अर जिण टेम रे मांय ऐन संपूर्ण माथे बात आवण लागी। अरे सा। अरे हरेंद्र जी, व्यास जी एक दृष्टांत कह्यो। अरे सा। के हे जनमजय, एक समय री बात है, जिण टेम में युद्ध शुरू हुयो नी, जणा उण टेम रे मायने बड़ा बड़ा हाथी हा। अरे सा। तो बे हाथियां री हूंड पकड़ पकड़ अर भींव पांडु बाने आकाश में फेंकिया। अरे सा। आज रे दिन बे आकाश में अंदर घूमे है, पण पाछा नीचे आया कोई नहीं। इतो थारा दादो भीम है जको बलवान हा। अरे सा। जको हूंड पकड़ पकड़ न सैकड़ों हाथी आकाश में फेंक दिया। अरे सा। कांई बल हो भीम रे मांय, वाह भाई भीम वाह, पवन पुत्र हा। अरे सा। के उण टेम में हाथियां रो कह्यो, अर जनमजय तो क्रोधी ज्यादा हो। अरे सा। हे बाबजी, आप गुरु हो। अरे सा। पण एड़ी गप मती मेलो के म्हारा दादा भीम है, दादा रा भाई हा। अरे सा। तो हचाणी कोई यूं है जको हाथियां री हूंड पकड़ पकड़ ने आकाश में फेंक दिया, अन अजे बे ऊंचा अधर ही टिंगियोड़ा है। अरे सा। व्यास जी कह्यो, वाह भाई, मैं तने ना दी अरे सा। के म्हारी बात ने अवोड़ो दियो, थारी आ बरदावली है और महाभारत है जको थारी खानदानी रो रिकॉर्ड बही है थारी। अरे सा। और इणमें तू अवोड़ो दियो तो भाई अब मैं इणी जगह रोक दूं। अरे सा। तो बाबजी, आ म्हारे जचे नी के भींवजी हाथियां री हूंड पकड़ पकड़ ने आकाश में फेंकिया। अरे सा। उणी टाइम में व्यास जी कह्यो, अब जनमजय तू रुक जा। अरे सा। अब व्यास जी भगवान ने याद कर स्तुति बोल परा, अर कह्यो, हे भगवान कृष्ण, अर जको भींवजी पांडु हाथी आकाश में फेंकिया हा, अरे सा। बे पाछा अठे धरती माथे लाओ, अर इण राजा जनमजय रो गर्भ गारो, इने बताओ के भाई म्हारे परदादा एड़ा बलवान हा, जको हाथियां ने आकाश में फेंक दिया। अरे सा। अब ई तो केवता, ये तो महान भगत हा व्यास जी तो। अरे सा। अरे हरेंद्र जी, बे हाथी सणाणा सणाणा आय धरती माथे हाजिर होया 10-15। अरे सा। ए जनमजय, अब आ नजरां देखी परशुराम कदे नी झूठी होय। अरे सा। अब नजरूं तो देखिया। ए बाबजी, मैं आपने अवोड़ो दे दियो, मने क्षमा कर दो। अरे सा। और मैं आप हूं क्षमा याचना मांगूं। अरे सा। व्यास जी कह्यो, नहीं, हे जनमजय, थारो पूरो शरीर कंचन हुगो, अर ओ एक चाटो रियो सिर्फ। अरे सा। कारण तू एक बात रो अवोड़ो दियो, जण ओ थारे हथाली जितो चाटो रहगो शरीर में। अरे सा। अब ओ ईज थारी मौत रो कारण बणेला, और जे तू है जको अवोड़ो नी देवतो, तो कंचन बरगो शरीर होय जातो। तो देखो हरेंद्र जी, कुल वंशावली पूर्वजां रा नाम सुणिया के भाई फलाणा रो फलाणो, फलाणा रे इता बेटा, इता पोता हुया, ओ कार्य करियो, एड़ो यज्ञ करियो, एड़ा ब्याव करिया, एड़ो गौदान, कन्यादान करियो। अरे सा। तो आ बरदावली सुणणा हूं राजा परीक्षित री भी कोड झड़ी ही। अरे सा। और राजा परीक्षित रे वंश में ज इण जनमजय री इणी कोड झड़ी। अरे सा। तो इतो कुल इतिहास मोटो हुया करे है। अरे सा। जणा उणी टेम रे मायने व्यास जी कह्यो, हे जनमजय, मैं थाने मना करियो, पण होणी कदई टळिया नी करे। अरे सा। तो उण टेम में कह्यो, हे जनमजय, कृष्ण भगवान अर्जुन ने कह्यो, अर्जुन कह्यो, हे भगवान देखो, म्हारे पाण है जको युद्ध रे मायने जीत हुई है। अरे सा। अर जे मैं नी हूं तो महाभारत रे माय जीत होती कोई नहीं। जणा उण टेम रे मायने कृष्ण भगवान कह्यो, हे अर्जुन, ए जका जो भी होण पदार्थ लिखियोड़ा है और होणी है, कार्य है, ए तो पहला ही मैं निश्चित कर दिया। अरे सा। और थे तो खाली एक निमित्त बणिया हो के भाई ओ अर्जुन लड़ियो, ओ भीम लड़ियो। अरे सा। बाकी आ रचना तो सब कर्म करिया थे न, ओ जोग तो मैं पहले ही लिख दियो हो। अरे सा। तो अर्जुन, समय बड़ी बलवान हुया करे है। अरे सा। और समय रे आगे किणी दूसरा री चले कोई नहीं। कारण के दिन पलटिया रो दोष, दूध खाया ही पित्त पड़े। अरे सा। हरेंद्र जी, दिन पलटिया रो दोष वे जो दूध खाणो एड़ो काळजे माथे जहर बणन आदमी खत्म कर देवे। अरे सा। दिन पलटिया रो दोष, दूध खाया ही पित्त पड़े, और सजन धरे सब रोष, बेरी बण जावे भूरजी। अरे सा। तो कोई आदमी ने ए जको हाथ जोड़ रामा सामा करे तो उणने वो गाळ काढी, दिन पलटियोड़ा वे जणा। अरे सा। तो इण कारण सूं है जको होणहार वे बा कदी टले कोई नहीं। तो हरेंद्र जी, बो एक चाटो रियो हो जनमजय रे, उण कोढ़ रो, जो बिण कोढ़ रे, उण चाटे रे कारण ही बिने बो मृत्यु रो कारण हुयो। अर उण बाद रे मायने जको जनमजय देवलोक गमन होय यो है। आ बात है जको वेद व्यास जी आप खुद नजरां ऊं देखी महाभारत री बात और जनमजय री बात देखी। तो आ वार्ता है जको देखो कुल वंशावली अर आपरे पूर्वजां रा नाम अन इतिहास हुणने हूं देखो शरीर काया री कोढ़ झड़गी। तो जणा इण बात हूं है जको हरेंद्र जी ओ ज्ञान मिले के जो भी कर्मां में होण जोग लिखियोड़ो है बा होणी तो कोई टाल नहीं सके। और जो कुछ किरतार लेख लिख दिया है, बे कदई आज तक कोई अवतारी नी टाल सकिया। पण आदमी ने कदई एक तो ज्यादा क्रोध नी करणो और एक कदई ज्यादा विवाद करे तो वो जीवन में सुख पावे कोई नहीं। आ बात श्रोता ने सुणाई, हाँ हरेंद्र जी, केड़ी काई लागी जो श्रोता सब कमेंट करन कहजो सा। और अगर इण मांय किणी प्रकार री भूल चूक त्रुटि हुई वे तो मैं आप सब लोगों हूं क्षमा चाहूं। और बोलो श्री कृष्ण चंद्र भगवान की जय हो।